आप जो कर रही हो वो मेहनत का काम है, वो ईमानदारी का काम है, वो सच्चाई का काम है, वो कला का काम है। आपको देख के मुझे लगता है कि काश मुझ में ऐसी हिम्मत होती। मेरे दिल से ये दुआ है कि आपको इस स्थिति में कभी फिर से होना ना पड़े। अस्सलामुअलैकुम सर, नमस्कार। आइए, नमस्ते। क्या नाम है आपका? আমার নাম সুলতানা পারভিন। আমি কুচবিহারের ছোট্ট একটি গ্রাম থেকে এসেছি। आप करते क्या? স্যার, অনেক দুঃখ কষ্ট করে আজ আমি এই মঞ্চে এসেছি। আচ্ছা, আপনারা সকলেই জানেন আমার মা নেই, কিন্তু স্যার মাঝে মধ্যে আমার মা আমার স্বপ্নের মধ্যে আমার মা আমাকে ডাকে, আমার জন্য অনেক কান্না করে, তাকে আমি প্রায় দেখি। কিন্তু স্যার, এই জীবনে অনেক কষ্ট। মা না থাকায় একটা শিশু কত যে কষ্ট করতে হয় সেটা আমি জানি। আমাকে না খেয়ে থাকতে হয় স্যার। অন্যরা আমাকে গাড়ি গেস করে, কেউ আমাকে ভালোবাসে না। আমার পরিবারের লোকও আমাকে ভালোবাসে না, সবাই আমাকে ধরে মারে। এইটুকু বয়সে আমার এত সচেষ্ট করতে হয়। এই বয়সে আমাকে অন্যের পেটে কাজ করতে হয় স্যার। যদি কাজ না করি তাহলে পেটে ভাত যায় না। আর কত কষ্ট করবো স্যার। आप जो कर रही हो वो मेहनत का काम है, वो ईमानदारी का काम है, वो सच्चाई का काम है, वो कला का काम है। आपको देख के मुझे लगता है कि काश मुझ में ऐसी हिम्मत होती। मेरे दिल से ये दुआ है कि आपको इस स्थिति में कभी फिर से होना ना पड़े। देखिए, एक बात तो आपको ये बात हमें बतानी पड़ेगी कि लोगों का नजरिया आपके लिए बदल जाएगा। एक सुपरस्टार के रूप में आपको दुनिया जरूर देखेगी, बिकॉज इंडियन आइडल ने आपको वो मंच दिया है। तुमने बहुत सही प्लेटफॉर्म चुना है, बिकॉज इससे बड़ा देश का कोई प्लेटफॉर्म नहीं है। एक कंटेस्टेंट बन के आ रहा हूँ और फिर से वो हिस्ट्री दोबारा क्रिएट कर सकता हूँ। तो हमारा आशीर्वाद, हमारा प्यार। থ্যাংক ইউ স্যার, থ্যাংক ইউ সো মাচ। তাতেও আমার কোনো দুঃখ নেই স্যার। আজ গরিব বলে আমাকে সবাই অত্যাচার করে, কিন্তু কুকুর আল্লাহ একদিন ঠিকই আমার কথা শুনবে। আমার কবলে অবশ্যই সুখ আসবে। তাই স্যার, আর বেশি কিছু না বলে আমি আমার মায়ের উদ্দেশ্যে একটি গান দেব। যে মা আমার জন্য রোজ কান্না করে, সেই মাকে বলবো সে যেন আর কান্না না করে। আমি উপরওয়ালা দেওয়ার ভালোবাসি, সেই মাকে নিয়ে ছোট্ট একটি গান। এবং তাহলে শুরু করি। चलिए जरूर सुन। মাগো তোর কান্না আমি সইতে পারি না, দোহাই মা আমার লাইগা আর কান্দিস না। মাগো তোর কান্না আমি সইতে পারি না, দোহাই মা আমার লাইগা আর কান্দিস না। মাগো
কান্না আমি সইতে পারি না দোহাইও আল্লাহ তুমি নীরব থেকো না ये संगीत कहाँ सीखा, कैसे सीखा, कौन सी गलियों में? क्या तुम्हारी आवाज में प्यूरिटी है, क्या सादगी है, क्या मासूमियत है? कुछ ऐसी झलकी है तुम्हारी आवाज में जो इस हिंदुस्तान को हिला देंगी। वेरी गुड, एक्स्ट्रॉर्डिनरी। कोई ऐसा इतना अच्छा कैसे गा सकता है? मुझे ना सच में ऐसा लगता है कि जब मैं ऐसे रियलिटी शोज पे आती हूँ, इतना टैलेंट देखते हैं हम, और आप तो मतलब मैं कुछ बोल नहीं सकती हूँ. आई डोंट थिंक आई एम केपेबल. ओह मैन, ये चीर दो, दिल निकालो, ले जाओ घर. For updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the video.